अच्छा भैया, हम व्यास बलराम यादव रोआ सबनी के समक्ष एगो देश दुनियादारी गीत पेश कर रहल बानी। चांदनी फिल्म्स के माध्यम से भेज रहल बानी। ई एल्बम के रिकॉर्डिंग सरदार डिजिटल लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर से भइल बा। जेबे जे नाल से संगत कर रहल बानी संजय एक्सप्रेस जी बखरौर निवासी। तबला से संगत कर रहल बानी हमार धर्मेंद्र बाबा मिर्जापुर निवासी। बेंजू से संगत कर रहल बानी भोला जी खोड़ी पाकर निवासी। झाल से संगत अमेंदर जी अनिल जी कर रहल बानी। संयोजक बानी सुविंदर पांडे उर्फ जमान का बाबा। हमरा आशा ना पूरा विश्वास बा कि रउआ सबनी के ये गाना अच्छा लगी। रउआ सबनी सबके जीवन मान सम्मान दुलार प्यार दिले बानी। वहींगन मान सम्मान दुलार प्यार हमरो के देहब सब है। गजब कल जुगवा के रीत रे, हाय रे गजब कल जुगवा के रीत रे, हाय रे गजब कल। गजब कल जुगवा के रीत रे, हाय रे गजब कल।
कल जुगावा के रीत रे हाय रे गजब कल। भैया कोई सुने के नहीं चाहत, खाली बुरा बात पर सबकर ध्यान रहता। बाप पोतिया ला नहीं लोगवा गुलाब के, लोगवा गुलाब के। दूध दही छोड़ी सेवन करे लोग शराब के। सोचे बलि